न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला सुनील टाइगर के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर 36 म। अउ ए बेरा के बड़का खबर आवत हे, कांग्रेस पार्टी के बैठक, कार्यकारी समिति के बैठक चालू हो गए हे, जेमा शामिल होए बर हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल भी पहुंच गए हे। वर्किंग कमेटी के बैठक हे, जेमा आज कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के नाम ऊपर फैसला हो सकत हे। कोन होही कांग्रेस के अगला राष्ट्रीय अध्यक्ष, एमा एकर ऐलान हो सकत हे, एमा मुहर लग सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल पहुंच गए हे दिल्ली, अउ ए समय बैठक चालू हो गए हे, बैठक म हिस्सा लेवत हे। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के नाव आज फाइनल हो सकत हे, ओकर नाम के ऐलान करे जा सकत हे। कोन होही कांग्रेस के नवा राष्ट्रीय अध्यक्ष, एकर फैसला थोड़ा देर म हमला पता चल जाही। कांग्रेस के वर्किंग कमेटी के बैठक म शामिल होए बर मुख्यमंत्री भूपेश बघेल दिल्ली रवाना हो चुके हे अउ बैठक प्रारंभ भी हो गए हे। 11 बजे ले बैठक रहिस हे अउ बैठक चलत हे। आज एमा कांग्रेस के अगला जो राष्ट्रीय अध्यक्ष होही, ओकर नाम ऊपर फैसला हो सकत हे, ऐलान हो सकत हे नाम के। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिल्ली पहुंच गए हेवय वर्किंग कमेटी के बैठक म शामिल होए बर। अउ बैठक म आज का का फैसला होने वाला हे, कोन हो सकत हे राष्ट्रीय अध्यक्ष, एकर नाम के ऐलान होने वाला हे। एकर ज्यादा जानकारी बर आवा चलथन दिल्ली, बात करथन हमर विशेष संवाददाता अरविंद जी ले, जानथन के का हे उहाँ के हाल। अरविंद जी, जय जोहार। जय जोहार। अरविंद जी, जैसे कि पता चले हे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के नाम लेके जो ऐलान होना, जो बैठक आज होवत हे, ओमा शामिल होए बर गए हुए हे। तो कोन हो सकत हे राष्ट्रीय अध्यक्ष कांग्रेस के नवा, काकर नाम के ऊपर विचार चलत हे? देखो, कांग्रेस पार्टी के नवा राष्ट्रीय अध्यक्ष बर कांग्रेस पार्टी के सीडब्ल्यूसी, राष्ट्रीय कार्य समिति के जो बैठक हे, कांग्रेस वर्किंग कमेटी के जो बैठक हे, वो ह आज 24 अकबर रोड स्थित कांग्रेस मुख्यालय में शुरू हो गए हे। हाँ। 11 बजे ले बैठक शुरू हो गए हे और हमन बताओ चाहू अपन दर्शक मन ला कि कांग्रेस वर्किंग कमेटी हा कांग्रेस के सबले बड़ी संस्था हे निर्णय ले बर। पार्टी और संगठन के जतका बड़े निर्णय होथे, वो कांग्रेस वर्किंग कमेटी में होथे। तो एखर सेती सभी बड़े नेता, सभी कांग्रेस के सब्बो मुख्यमंत्री मन ए बैठक बर कांग्रेस पार्टी मुख्यालय पहुंच चुके हे। और अब रही दूसर बात के कौन होही अगला अध्यक्ष, ओखर जानकारी आज मिलना मुश्किल हे। काबर के आज पूरा दिन और अगले एक से दो दिन और पार्टी सीडब्ल्यूसी ए मुद्दा म चर्चा करही, राय मशविरा करे जाही। काबर के राहुल गांधी और सोनिया गांधी पहिली ले केसी वेणुगोपाल, जो कि कांग्रेस पार्टी के संगठन महामंत्री हे, संगठन महासचिव हे, ओला निर्देश दे हे कि पार्टी के तमाम बड़े नेता मन ले चर्चा करो और कौन अध्यक्ष हो सकथे, ओकर नाम में आम सहमति के साथ में मुहर लगाए जाए। तो अरविंद जी, हमेशा से हमन देखत हन, काफी लंबा समय से गांधी परिवार के ही सदस्य ह कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में देखे गए हवय। तो ए दारी का लगत हे कि गांधी परिवार ले हट के कोई बाहरी सदस्य जो कांग्रेस के हे, ओह अध्यक्ष बन सकत हे का? देखो, पूरी संभावना हे एखर, काबर के लोकसभा चुनाव में जिस तरीके के हार कांग्रेस पार्टी के होइस हे, ओकर बाद राहुल गांधी के इस्तीफा होइस, राहुल गांधी अपन पद छोड़िस और पार्टी के तमाम बड़े नेता, युवा कांग्रेस के अध्यक्ष हा घलो अपन पद छोड़िस। त एखर बाद ये सवाल उठे जाए रहिस कि पार्टी के नवा अध्यक्ष कौन गांधी परिवार से बाहर होइस। फिर बड़ा सवाल ये है कि कांग्रेस में अभी घलो एक बड़ा वर्ग ऐसे है, एक नेता मन के, वरिष्ठ नेता मन के, कि जो हा गांधी परिवार ला एक न्यूक्लियस, एक केंद्र मानथे कि पूरी पार्टी ला एकजुट करे बर गांधी परिवार के नेता ला नेतृत्व मिलना चाहिए। एखर बर एक बड़ा वर्ग प्रियंका गांधी ला मानथे कि एक अध्यक्ष बनाया जाना चाहिए। एक बड़ी संख्या सांसद मन के अइसन है जो हा कहथे कि उनकर राय है, उनकर सुझाव है कि प्रियंका गांधी ला नेतृत्व दिया जाए। अच्छा। फिर दूसर वर्ग ऐसे है पार्टी के युवा नेता मन के, जो ये वर्ग में सचिन पायलट, ज्योतिरादित्य सिंधिया, रणदीप सुरजेवाला और ऐसे नेता मन है, जेकर सुझाव है कि पार्टी ला अब गांधी परिवार से बाहर नेतृत्व मिलना चाहिए। तो एखर ला ये राहुल गांधी स्वयं यही बात ला आगे बढ़ावत है कि यदि अच्छा होवे त गांधी परिवार से बाहर से यदि नेतृत्व मिल सकथे त ये बात ला घलो गांधी परिवार राजी है। अरविंद जी, जो बैठक आज चलत हे, तो एमा का लोकसभा चुनाव में जो कांग्रेस के करारी हार होए रहिस हे, ओकरो समीक्षा करे जाही का? हाँ। ओकर भी समीक्षा हो सकत हे। हार के समीक्षा त न होही, काबर के एखर ले पूर्व दो से तीन बार बैठक, कांग्रेस पार्टी के बड़ी बैठक हो चुके हे, हार के समीक्षा केंद्रित बैठक रहिस हे। त ए बेर के जो सीडब्ल्यूसी की बैठक हे, वहाँ पूरी तरह से नए अध्यक्ष के चुनाव और नए अध्यक्ष बर सहमति ले बर और लोगन के राय और पार्टी के वरिष्ठ नेता के राय और सुझाव ले बर ये बैठक केंद्रित हे। तो ये बैठक में हार के समीक्षा जैसे कोनो बड़ी बात ना होही। जी। अरविंद जी, अभी सरकार ह, केंद्र सरकार ह कश्मीर, जम्मू कश्मीर के मुद्दा के बात करिए तो जम्मू कश्मीर ले धारा 370 ल हटाए हे। धारा 370 हटाए ल लेकर के कांग्रेस के जो नेता मन हे, ओहू मन के राय ह एक मत नहीं हो सकिस। तो का ये सब चीज ल लेके ही इतना जल्दी ये बैठक ल करे जात हे, अध्यक्ष के चुनाव जल्दी हो जाए करके? न, ऐसे नहीं है। काबर के कांग्रेस वर्किंग कमेटी के बैठक ह महीना भर पहले ले तय रहिस हे और ओकर 370 धारा के मुद्दा म कोनो संबंध नहीं है। हाँ, ये सच है कि ये बैठक म 370 मुद्दा बर जिस तरह से अलग-अलग बयान आइस हे पार्टी म, सिंधिया हा पार्टी के स्टैंड से अलग बयान दिस हे, फिर और कई नेता मन हे, बड़े नेता मन, फिर अलग राय रहिस हे, जबकि गुलाम नबी आजाद, मल्लिकार्जुन खड़गे और तमाम वरिष्ठ नेता मन के अलग राय रहिस हे। तो एखर एक प्रकार से चिंता व्यक्त करे जाए के संभावना हे, काबर के पार्टी ह 370 मुद्दा ला जिस तरीके से आक्रामक ढंग से उठाना रहिस हे, वो हा लोकसभा में उठा नहीं पाइस। सब मन देखे हव कि अधीर रंजन चौधरी ह जब मुद्दा ला उठावत रहिस हे, त सोनिया गांधी अपन नाराजगी सदन में व्यक्त करे रहिस हे। तो ये एक बड़ा मुद्दा है, लेकिन ओकर कोनो बड़ी ओमा चर्चा होए के संभावना नहीं है। अच्छा, मुख्यमंत्री पहुंचे बैठक में शामिल होए बर, मुख्यमंत्री के एमा का भूमिका हेवय, जो चुनाव अध्यक्ष के होना है एमा? कांग्रेस अध्यक्ष के चुनाव म कोनो राज्य के मुख्यमंत्री और नेता मन के ऐसे कोनो प्रत्यक्ष भूमिका तो रहे के संभावना नहीं है। फिर ओमन के राय मशविरा लेहे जाही, तो वो राय मशविरा महत्वपूर्ण होथे। एखर सेती के छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विधानसभा चुनाव में एक प्रकार से परिणाम पार्टी के पक्ष में हासिल करे है। तो ओकर बाद भूपेश बघेल के राय, ओकर मत काफी महत्वपूर्ण माने जाथे। और एखर प्रति में छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री और मध्य प्रदेश के मुख्यमंत्री और साथ ही राजस्थान के मुख्यमंत्री, ये तीन बड़े राज्य के मुख्यमंत्री के राय बड़ी महत्वपूर्ण माने जाथे। जी। मुख्यमंत्री दिल्ली पहुंचे हुए हैं, तो दिल्ली में ये बैठक के अलावा भी और कोई कार्यक्रम में शामिल होने वाला है का? देखो, अधिकृत रूप से तो नहीं कहे गे हे, फेर एकर पूरी जो हमर ले न्यूज़ 36 के सोर्स हे, ओकर कहना हे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल आज पीएल पुनिया, जो कि कांग्रेस के प्रभारी हे, ओकर संग अलग से बैठक कर सकत हे। ए बैठक म सरकार और संगठन से जुड़े हुए कई समकालीन मुद्दा हे, ओखर बर चर्चा करे जा सकत हे, जैसे कि निगम, मंडल आदि के कोन अध्यक्ष या चेयरमैन बनाए जा सकत हे, ओखर जानकारी एक प्रकार से पीएल पुनिया के साथ भूपेश बघेल साझा कर सकत हे। जी। जी अरविंद जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, आप मन जानकारी दिए ओकर बर। फिर आप मन से जुड़बो, आप मन से बातचीत करबो, तब तक बर जय जोहार। जय जोहार। कांग्रेस पार्टी के नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोन हो सकत हे, एकर चुनाव खातिर आज बैठक चालू हो गए हे 11 बजे ले। फेर नाम काकर ऐलान हो सकत हे, एमा अभी संशय हे। कब तक एकर नाम के ऐलान होही, एहू कहे नहीं जा सके। जैसे हमर विशेष संवाददाता अरविंद जी बतात रहिन हे कि अभी बैठक ह लंबा चल सकत हे। आज दिन भर बैठक ह चलही और हो सकत हे कल भी एमा बैठक चले। तो अभी ये कहे नहीं जा सके कि कब तक नाम ह फाइनल हो सकत हे और कोन नवा राष्ट्रीय अध्यक्ष कांग्रेस के हो सकत हे। फेर ज्यादा जानकारी बर देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। बेरा हे एक ठी ब्रेक के, ब्रेक के बाद फिर आप मन से मिलबो। देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।